तेरे बाप के घर तै ले रही के तू? मैं पटाण लाग रहा हूँ ना। मैं क्यूकर जीऊंगी? दादी। तू मरती ए तो कोनी बुढ़िया, देखे क्यूकर सै दीदे पाड़ पाड़। डिम्पल, खड़ी हो जा, रोटी बना के ल्या के दे। मैं कोई नौकर ना लाग री, रोटी बना के ल्या के दूं तन्नै। अर कोनी बनाई मन्नै रोटी राटी। क्यों ना बणै तेरे तै रोटी? ना बणै, वो बुढ़िया नै कह दे, अर के तेरी बेबे नै कह दे, वे बना देंगी। तू ज्यादा बातां तो बणावै ना, अर तीन चार दिन तै तू किमी घणी ज्यादा बोलण लाग गी। अच्छा, इब मैं अपनी मर्जी तै बोल भी ना सकूं? रोक लगा दे मेरे सांस लेण पै भी। ठीक सै, जा, घणी बातां ना बणा अर खड़ी होकर रोटी बणा ले। मन्नै कह तो दी, ना बणै मेरे पै रोटी। देख, मन्नै हाथ ठाण पै मजबूर मत करया कर तू, अर बाहर आर खड़ी हो ले। अच्छा, हाथ ठावैगा तू? हाथ ठा नै, ठा के दिखा तू। ज्यादा बोलै है फेर भी। मैं म्हारे घर नै चली जांगी, बता दिए तेरे तै। लिकड़ तू इब्बे लिकड़, खड़ी हो जा। हाँ, न्यू कह सै चली जा घर नै, क्यों जाऊं? मेरा भी तो घर सै यो। जब भी तो तन्नै कहूँ हूँ, जा रोटी बना ल्या, प्यार तै कहूँ तो तेरै समझ में ही कोनी आवै। हाँ, मेरै तो कोनी आवै समझ में। अर रोटी उन्हां पै बनवा जिन तै रपिये दिया करै। भाई, दादी के छाती में दर्द आ गया एकदम तै, अर नीचे बोलण लाग रही है, चाल हॉस्पिटल लेके जाणी पड़ेगी। कित जा है? कोनी ले जाणी हॉस्पिटल में। अरे तू फेर बोल रही है, जबान काढ रही है। के करेगा उस बुड्ढी पै रपिये फूक के? रपिये भी लगा दे, घर में बची ना तो। भाई, चल तू चल। प्रिया, छोड़ इसकी बातां नै। मान्नै कोनी, मैं भी जाकर रोकूं हूँ, जाण कोनी द्यूं। हराम की कमाई कोनी, मेरी माँ तै देण नै नाट गया, अर इब लगा देगा। दादी, देख भाई आ गया। क्यों हो गया दादी? खड़ी हो। खड़ी हो दादी, चल हॉस्पिटल। छाती में दर्द हो रहा है। मन्नै नाटी थी ना तेरे तै, अब कोनी जाणा इनके गेल। क्यों कोनी जाणा? तेरै दिखती कोनी दादी की हालत हो रही है? फिर मर जाण दे, बुड्ढी तो हो रही सै, मर जाएगी। एक तो मुंह संभाल के बोल, तेरे तै पहले मेरी दादी है। भाभी, कम तै कम न्यू तो देख ले दादी की क्या हालत हो रही है। तन्नै भी थोड़ी बहुत दया ना आ रही? कितनी क दया करूं? दया कर कर तो मैं भिखारी बना दी थमनै। बस भाभी, न्यू दांत ना मारै। अर भाई, तू मन्नै 500 रुपये दे दे ल्या, मैं आप दिखा ल्याऊंगी दादी नै। अच्छा, इस्से कारणै रपिये मांगै है, लिया किसे कानी मांग के उधारे। बेटी, मन्नै आड़े मर जाण दे। दादी। तू मरती ए तो कोनी बुढ़िया। ज्यादा जबान ना लड़ा तू। रहण दे भाई। ले चल दादी नै। ना। ना बेटा, रहण दे। देख ले, जै लेके गया ना, तो मैं मर जांगी। तन्नै मरणा सै ना, तो जा तू मर ले, अर तन्नै इब्बे दे द्यूं मैं जहर। इब तो राजी सै ना, देखे क्यूकर सै दीदे पाड़ पाड़। अरे ना, ना, ए बेटा। ज्यादा बोल रही सै, जा, मर जा, चल प्रिया। हेलो, माँ। हाँ माँ, के ठीक सूं। के हो था माँ, तन्नै बेरा भी सै, उ छोरी नै के करया सै? रोज उन्नै सिखा दे सै, अर वो मन्नै पीट दे सै। अर माँ, आज बेरा के होया? उ तेरा जमाई तै मैं न्यू बोली, कोई जरूरत ना सै हॉस्पिटल में जाण की, किमे ना हो रहा इस बुढ़िया के। मेरे तै ऊपर होके चला गया, अर आज भी उसनै मेरे पै फेर हाथ ठा दिया। हाँ माँ, के? अच्छा, न्यू बात बण जाएगी माँ? ठीक सै माँ, तू कह है ना, मैं न्यू ही करूँगी। ठीक सै, फोन कर लिया कर मेरे धोरै, मेरे तै दुख सुख की पूछणिया कोई भी कोनी। ठीक सै माँ, धरूँ सूं। ठा कितनी देर होगी गया नै, इब लग नहीं आ लिए सैं। बेरा ना कित धक्के खाते होंगे, टेम पै कदे घर नै नहीं बड़ैं ये, बस एक बार बहाना चाहिए। ठीक सै प्रिया, मैं जाऊँ घर नै, ठीक है? ठीक सै भाई। आए, कौन था ये छोरा? इसनै तो छोड़ भाभी। हाँ। दादी की हालत बहुत सीरियस है। बता, ये छोरा कौन था? भाई का दोस्त था। भाई का दोस्त था? फिर भीतर क्यों ना आया? बाहर तै क्यों चला गया? तो इसनै के काम था भीतर आण का? मन्नै घर नै छोड़ण आया था, छोड़ के चला गया। हाँ, हाँ, मेरै सारी समझ में आवै सै के काम था। काम तो तू बाहर ए कर आई। के समझ में आवे है अर के कहण लाग रही है भाभी? जबान संभाल के बोल। तू संभल के रह नै, जबान खुले ही नी। मैं तो संभल के रह रही हूँ, तेरा नजरिया ठीक कर ले। मेरा नजरिया ठीक सै, तू अपने लखण ठीक कर ले। इसा के देख लिया तने? अर मैं तो इसके गेले आई भी ना, भाई नै ही भेजी सूं। ओहो, इब उस पे इल्जाम लगा दे, अक वो कहे तन्ने आवारागर्दी करण की। मन्ने के आवारागर्दी कर ली? घर तक ही तो लेके आया सै। हाँ, हाँ, सारे धक्के खा के आई होगी, न्यू ही थोड़ी ना घर नै आ गई होगी। भाभी, थोड़ी तो शर्म कर ले कम तै कम। के तेरी दुश्मन हूँ जो तू इतनी गंदी बोलण लाग रही है? दुश्मन तो सै, साची बात सै, तन्ने तो जीणा हराम कर दिया मेरा, न्यू कर दे, वो कर दे, और फिर ये लखण बाकी रह रहे थे, कर दिए वे भी तन्ने आज पूरे। भाभी, हद पार कर दी तन्ने। मन्ने नू कोन सोची थी तू इतने गंदे इल्जाम भी लगा सके है। अर तू गंदे काम करण लाग रही रे, इतनी आग लाग रही थी तो न्यू कह दे, अक मन्ने ब्याह द्यो। मन्ने कर के दिया इसा? बहुत बोल गई भाभी। मेरे पर हाथ ठाया तन्ने, हैं? आ लेण दे उसने आज, मैं बताऊंगी के गुल खिलावे है उसकी भाण बाहर। भीतर हो ले अर घर तै बाहर पां टेकण की जरूरत नहीं है। चल देखे के, चल भीतर। आई उरे, भीतर नै गड ले। दादी। हाँ बेटा। इब ये स्वेटर शाटर बुननी तेरी रहण दिए, आराम कर लिए ठीक सै। और डॉक्टर ने जो दवाई दी है ना, टाइम पे ले लिए उनने। अच्छा बेटा। हाँ, बैठ जा दादी। दादी, इब तो ठीक सै तने ना? कितना काला मुंह करवा के छोड़ेगी या टींगरी? ये के बात होगी? मैं तेरे तै बात ना करती। अर तू सुन। क्यों, क्या हो गया? ई छोरी के ना फेरे फेर दे तावली सी। क्यों, इसा क्या कर दिया? फेरे फेर दे? और क्यों? ब्याहण लायक तो हो रही सै, और के बुड्ढी करेगी इसने उरे बिठा के? हाँ, इब कड़े ब्याहण जोगी होगी, तेरे ने के सेध सै या? सेध जाएगी, डट जा तू, तन्ने भी सेध जाएगी। क्यों, क्या कर दिया इसा? क्यों जोर लगा रही इतना? क्या बात होगी? वा काला मुंह करवावेगी तेरा बाप का, फिर पूछेगा। हाँ, तू के बोलण लाग रही सै? मैं ठीक कहूँ सूं, उके लखण दिखे सै मने। क्यों, क्या कर दिया उसने? बता मन्ने, मेरे तई बे। एक बात हो तो बताऊं, 70 बात सै, के के सुनेगा? बता तो, बोल भी है किमे। बता तो, तेरे तो कह तो दी, समझ में ना आई, इसका ब्याह कर द्यो और मारो धक्के इसके। ये दो रोटड़ी तो खा सके, ब्याह ब्याह हो रही सै। फेर दो रोटी खा सै, उड़े के भूखी मरेगी? जिसका जागी उड़े भी मिल जाएगी टूक तो इसने। तो तू क्यों इसी जिद्दी कर रही है, किसका ब्याह कर दिया? मैं सही कहूँ सूं, या आगी देख। ए प्रिया, बैठ, क्या बात होगी? बेरा ना भाई, घर नै आई जब पाछे न्यूए करण लाग रही है। अब तू तो काला मुंह करवावेगी, भाजेगी। मन्ने इसा के कर दिया? बोल्या करे के कुंवारी छोरी ने, पाप हुआ है। तेरे के जोर आ रहा है? के हो गया इसा? जोर तेरे भी आ जाएगा, इके लखण देखेगा जद। के कर दिया इसने इसा? नू तो बता। क्यों? सूधी क्यों बन रही है? बता दे ना, के कर दिया तने? बताती क्यों ना? के बात सै, मन्ने बता। तू इससे पूछ ले भाई, के बात सै? तू रो ना बेटी। मैं तो सारी बात झूठ बताऊं। बता ए के बात सै? ठीक सै, सुन ले कान खोल के। आज किसे छोरा ने लेके आई थी घर नै या, अर वो छोरा नै भीतर कोनी आया, बाहर की बाहर चला गया। पूछ इसते, कुण था वो? कुण था वो? हे बेटा। तन्ने ज्यादा बोलना आ रहा है के? मन्ने भेज्या था वो, मेरा साथ का है। हे बेटा। इसने घर ने छोड़न ने भेज्या था मैं। कलेश ना करो घर में। भाभी ते, अक वो भाई का दोस्त सै। बेशरम, के के बोल रहा है तू? फिर तन्ने के फोन करके बताई थी? फिर फोन करना जरूरी था के तेरे धोरे? क्यों? ना तन्ने सारी बताऊंगा के? बिराणा छोरा ने न्यू इसके गेल खदा देगा तू? मैंने कही थी भाई भाभी ते, अक इसने भाई ने भेज्या है, मैं ना जानती। बेटी, ए बेटी, तू चुप हो जाए, मत ना घर में कलेश कर। घटिया औरत सै। मेरे क्यूकर समझ में आवे थी, वो तो इसने नाम लेके बोले था। अरे तो नाम ले था तो? बेबे क्यों ना कही उसने इसते? ना बेटा, ना मार। फिर मन्ने तो भाई कही थी ना उसने। मन्ने कोन सुनी तेरी आई भाई आली। हे तू ए टेटो जी बाड़ ले, मत ना पाट पाट पड़े। ठीक सै, मन्ने ना बेरा। और वा ए बात सै कि मैंने कि मैं तो साथ सै, और ब्याह कर दोगे ने तो सुख पाओगे। ए बेटी। लिकड़ जा घर तै, लिकड़ जा बाहर। ना बेटा, डट जा। कोन जाऊं मैं, इसने लिकाड़, इसने ब्याह दे। डट, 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 डट। सुन ली बेटी। मैं तो डट रही सूं, इसने डांट ले। मैं सब किमे समझ गई बेटी, तेरा आगा हाथ जोड़ू सूं, तू कलेश ना करे बेटी। तू कोई दिन तेरे मामे के चली जा, तेरी नानी धोरे रह लिए बेटी, आड़े कोन टिकण दे। हाँ, मामा के खंदा दे, उड़े कौन रुखाल करेगा इसकी? भाभी, इसा के कर दिया मन्ने? क्यों कहण लाग रही है तू नू? बेटी, इसका जबान बस की कोनी, या किमे भी कालमा लगा सके सै तेरे। अर तू थोड़े बहुत दिन उड़े रह ले, फिर तेरा किते रिश्ता देख के नै ब्याह देंगे बेटी। इस तो काला मुंह आली तै भांडा छूट जाएगा तेरा। हाँ, मैं तो काला मुंह आली, अर या शरीफ की औलाद सै। बेटा, और कोई रास्ता भी कोनी। उड़े पढ़ लिख लेगी, किम पढ़ेगी तो, और इसकी नानी संभाल कर लेगी इसकी। उड़े भेज दे बेटा। इन्हें ब्याह ध्या दे टेम पे, आगे जाके पढ़ लेगी, पढ़ना होगा तो इसने। क्यों, तेरे बाप के घर तै ले रही के तू? मैं पढ़ाण लाग रहा हूँ ना। फिर यो भी तो मेरा ही घर सै, बाप का ना सै तो। हाय, छाज ले आई ना छालणी, घर की होगी मालणी। इब्बे तो तेरा घर हो गया के यो? यो बड़ा मुश्किल तै बण्या था घर। अरे मन्ने भी इसे घर में जन्म लिया होगा भाभी, जितना तेरा हक सै उतना मेरा भी होगा। हाँ, हाँ, तेरा ही हक सै, तू ही उसे ले जा सब क्याहें नै। म्हारे बालक कित जाएंगे, भीख मांगेंगे के? बेटा। तू ज्यादा ना बोल बे, चुप भी हो जा। बेटा, तू ए मान जा, इसे हम भलाई सै, इस छोरी नै नानी धोरै भेज दे बेटा। भेज के दे, तू खंदा दे, यो के न्यारा ही छोड़ के आओगा? ठीक सै बेटा, मैं भेज दूंगी, तू कलेश ना करे। ठीक सै, कोनी करूंगी कलेश, इसने खंदा दे अर घर का काम में हाथ बटवा दिया करे, आई समझ में? इसने खंदा दे, मन्ने तू मार करेगी, एकली रह लिए फिर। दादी, चिंता ना करे, किते कोन जा प्रिया, ठीक, आराम कर ले तू। बेटा, आड़े तै या मार करेगी, छोरी ना आज बेटी। बेटा, जा, कदे वा किमे कर ले ना, आग की भरी सै। अरे या खड़ी नाचै सै, कै दिन हो गए बिघन आ राख्या घर में। कर लेण दे दादी उसने। बेटी, देख किसा गहरी में जी आया। दादी, तू मन्ने मामा के भेजण की बात क्यों करे है? तन्ने बेरा है ना, तेरे बिना ना रह सकूं मैं। बेटी, मैं के करूं? इसके ताने, इसके बोल मेरे छाती में लागे, मेरे पै सुणे कोन जांदे बेटी। ना दादी, मैं ना जाऊं मामा के। और नानी का भी इसा के ब्योंत सै, कित्ते करेगी, मेरा खर्चा ठावेगी। बेटी, किमे न किमे दुख सुख पा के वा कर लेगी, पर या कोई आमा का मन्ने तो मार करेगी, ना के बेरा के खुआ प्या देगी। ना दादी, मैं ना जाऊं। उरे रहूं तो घर का काम कर ल्यूं सूं किमे, जै मैं चली गई ना तो सारा काम तेरे पे करवाओगी। भाई के सारे दिन घर में बैठे रहेगा, यो तो अपने काम पे जावेगा। जो मेरे लिख राखी सै ना, वा किमे हो जाएगी, पर तू तो सुख चैन का टूक खा लेगी उड़े बैठ के। मेरी आत्मा बली जा सै। दादी, ना करे, ना भेजे। ना बेटी, तू उड़े ठीक रहेगी, ना तो तन्ने ये गाल सुणन नै मिलेंगी, हैं, ना मेरी आत्मा बलेगी तन्ने देख देख के। अर मैं आंदी जांदी रहूंगी तेरे धोरे। हाय दादी, मेरे बिना रह लेगी तू? के करां बेटी, जिसके घर में नागी लुगाई आ जा सै ना, वा लिछमी का पैसगार नहीं, वा रावण का पैसगार करते हैं। चल बेटी, रो ना, तू चली जा, मेरी बात मानेगी ना, स्याणी बेटी सै। दादी, चली जाऊंगी, नानी नै बुला ले उरे, कौन लेके जागा मन्ने? ठीक सै, मैं फोन कर दूंगी, फिर नानी आ जाएगी, तेरे लत्ते घाल ले एक झोले में। ठीक सै। जा। हे भगवान, किसे की माँ ना मरियो। आज जब मैं भी छाती कै लगाण नै नहीं होंदी इस बेटी के, तो इसने कौन संभालदा? दादी पोती एक दूसरी आपस में रो तो ल्यां सां। अरे इब या चली जागी छोरी, मैं क्यूकर जीऊंगी? अरे या मेरे साथ कुछ भी कर सके, मन्ने सब क्याहें का बेरा है। फिर भी मौत के मुंह में तै मेरी पोती नै तो काढ दियो। हे भगवान, दुखिया जाणे दुख की सार, अर सुखिया के जाणे दुखी आदमी नै। मजाक बणावै सै दुनिया, जो सुखी सै वो। राम राम जी। राम राम बेबे, आ जा। आ जा, और सुणा। बस, सुणा राखी सै, घर का कति डामाडोल हो लिया। फिर रो क्यों है तू, के बात है? इतनी भुंडी बिपता में फंस रही सूं मैं, मेरे कुआड़ के बीच में आंगली आ रही सै। हाँ। काढूंगी तो भी कटेगी, अर ना काढूंगी तो भी। तू रोवै ना, मन्ने बात बता के सै। मेरी पोती की जिंदगी खराब कर राखी सै मेरी बहू नै। उस तो फिर तू मेरे देवता नै कोनी बतांदी? उसने बताऊं तो वो उसने मार पीट के काढ देगा, किते जे उड़ै कै लटक जाएगी, सारे जेल में पां पीटांगे। तू रोवै ना, अर मैं मेरी ज्योति नै मैं ले जाऊंगी, मैं पढ़ाऊं लिखाऊंगी। बस, मैं तो न्यू चाहूँ सूं, मेरी पोती सुथरी ढाळ तेरे गैल चली जा, तू राख ले। आड़ै तो या कोन जीण दे छोरी नै। मैं सेवा करूंगी मेरी पोती की, मेरी ज्योति की। और तो और। ठीक है, और पढ़ाऊं लिखाऊंगी, काम सारे करूंगी, और तू चिंता ना करे। और तो और, मेरी पोती घर तै भी बाहर कोन जा किते, अर कई से ऐसे झूठे इल्जाम लगावै सै। इन्हें शर्म कोनी आंदी है, ये इल्जाम लावै या? मेरे पै सुणे भी कोन जांदे। माँ तो भगवान नै छोड़ी कोनी, जमाई छोड़्या ना। अर इब या छोरी पै ये काम करण वाली लागी। हम किस तरह जीवां हां, किस हाल में रहवां सां, यो परमात्मा ए जाणै सै बस। रोवै ना तू, सारे काम ठीक हो जाएंगे और छोरी नै मैं लेकर जाऊंगी। ठीक सै। भीतर सै, जा मिल ले उनतै, अर ले जा उसनै, भला होगा तेरा। मेरे तै किम पुगेगा, मैं खर्चा पाणी भेज ना, खर्चा पाणी तू के दे देगी? इके नाना नानी जीण लाग रे, अर मामा मामी रे बहुत बढ़िया, अब पढ़ावां लिखावांगे हम, तन्नै चिंता करण की कोई जरूरत कोनी। अच्छा, मेरी इस घर में चाल दियो ना, मैं मेरी पोती नै एक मिनट भी आंख्यां तै ओझल कोनी होण दूं। इब भी आंख्यां ओझल कोनी होण द्यां, इब भी तेरे धोरै रहेगी या, फिर इसकी पढ़ाई पूरी हो जाएगी। ठीक सै, जा मिल ले। ठीक है तो। छोरी तै। इसके माँ बाप मरे थे, ओट छोड़ी थी। गोदी ले ले हांडी जांदी सारा दिन, काळजा कै चेप की सुआ करदी। आज या थोड़ी सी हाथ में लेण नै होई, तो इस बहू नै इसके पंजे उखाड़न में कोई कसर नहीं छोड़ी। हे भगवान, इसी बहू किसे कै ना दिए, किसे कै ना दिए मालिक। थम रोओ ना जी, मैं ले जाऊंगी मेरी ज्योति नै। देखे, ये बया तो माय बालक बुद्धि सै इसमें। कोई बात कोनी, मैं आप संभालूंगी मेरी नै। क्याहें का ज्ञान नहीं सै। ज्ञान भी दूंगी और इसनै पढ़ाऊं लिखाऊंगी और नौकरी लगवाऊंगी। दादी। बस, रो ना बेटी, चल मैं लेकर चलूंगी। दाऊ रही है, हाँ? बस, बस। घणे साल मिल ली, इब इनतै मिल लिए छिक्के नै। के बात है? और मेरी बात सुन ले ध्यान तै। हाँ, सुनो, सुनो। ले जा सै नै, हाँ। तो कंट्रोल में भी राखिए। कंट्रोल में, हमने खुद आप कंट्रोल में रहे ना, तो मेरी ज्योति किते कोन जान। हाँ, तू तो रखा रखेगी, हाँ। जे किमे ऊंच नीच करा दी ना, तो मुंह म्हारा काला होवेगा, थारा ना हो। काला कोनी होवे। क्यों करेगी तेरा काला? हम मर रहे सां। ये तो होगा तेरा। इस घर में चौड़ी हो लिए। तू चौड़ी होकर रह लिए बेटी, और तेरा बसा लिए, मैं तो मेरी नै लेकर जाऊंगी। मेरा तो बसे रहा है, मैं तो ब्याही थ्याई सूं। इसका बसा, इसका इसनै भी ब्याहांगे। दादी, तू तेरा ध्यान राखिए। चल बेटी, ठा झोला तेरा। और ठीक सै, तू तेरा बसा बेटी, बहुत सुथरी रह जाएगी। और मैं मेरी ज्योति नै पढ़ा लिखा कर नौकरी लगवाऊंगी। जा लगा ले। अरे बूढ़ी की ध्यान रख लिए। यो मेरा काम सै। हाँ, बस रो ना जी थम। चल बेटी। कोई मरया ना सै, क्यों रोण लागी? पहले तो न्यू बोली, मैं खंदाऊंगी, मैं खंदाऊंगी। इब चली गई, फिर रोवे क्यों सै बे? होगी तेरी मन की चाही। इब तो तेरी ए चालेगी, अर खूब मौज मारिए, तन्नै कोई रोकणिया टोकणिया कोनी। मन्नै कोई रोकणिया टोकणिया कोनी। इब तो खर्चा कम हो गया होगा, घणा ए धन इकट्ठा कर लेगी। फिर के हो गया? खर्चा के कम हो गया? और वन्नै तो बेरा सै, या तो प्लानिंग सै, देवेगी तू लुकमा लुकमा रपिये, उसका के सै? मैं बैंक में लाग रही सूं, उसनै रपिये दूंगी। ठीक सै, रोवै मतना, खड़ी हो ले, काम कै लाग जा। वा नौकरानी तो तन्नै खंदाए दी, इब काम कौन करेगा घर का? सुनी कोनी तन्नै, फेर बताऊं के? खड़ी हो ले उरे तै। के करना सै मेरी माँ, उरे बता दे, मैं कर लूंगी उठ के। जा, रसोई में सब्जी धरी सै, संभाल ले जा। टूक भी खाणे सां हमनै, भूख भी लाग्या करे। मैं मर जांगी जिब कुण बणा बणा खुआवेगा तन्नै? जा नै तू, कितै ना मरती तू, तन्नै ना आवे मौत। दादी, के करे है? हे बेटा, सब्जी छोंकी सै। प्रिया कोनी दिखती, कड़ै गई? बेटा, प्रिया तो तेरी नानी कै गई। नानी कै गई? और के करदी बेटा, भेज दी मन्ने तो उड़े, भला कम तै कम पढ़ तो लेगी, उसकी पढ़ाई पूरी हो जाएगी। आड़े इस कलेश में ना तो उसका किताबां में मन लागे था, सारी हाण रोणे पीटणे कलेश में चालैं थे आड़े, उड़े सुख चैन तै रह लेगी। तो दादी, मेरे तै तो बूझ सके थी तू। बेटा, ये रोज रोज राणीगहन घर में होण लाग रह्या, के पूछणा लागे सै? अर फिर तेरी नानी उसकी देखभाल खूब सुथरी ढाल कर लेगी, वा लेगी बेटा। ठीक सै, चैन तै रोटी तो खा लेगी कम तै कम, आड़े कलेश का टूक खावै थी। दादी, तू न्यू ना करे, बैठ जा, रुक, मैं देखूं उसने, करूं मैं उससे बात। मन्ने बेरा है, करे पावेगी वा किमे न किमे। उसने किमे ना कह बेटा, वा जिस तरह सै ना, उस तरह ही रह लेण दे उसने। जाके रोटी पाणी खा ले तू। तू उरे पड़ी है आराम तै, अर दादी काम करण लाग रही है। फिर के हो गया? वा छोरी चली गई, काम कौन करेगा? मेरे तै तो ना हो इतना काम। इब तो खुश है तू, भेज के मेरी भाण ने। मन्ने ना कही, तेरी बुढ़ड़ी दादी कै लाग रही थी, छोरी ने मामा कै भेज दो, मामा कै भेज दो, चली तो गई। तन्ने काढ़ी है वा, तू गैल पड़ी थी उसके। हाँ, मैं गैल पड़ी थी, मन्ने तो किमे ना कही, न्यू ही कही थी, अक मेरे तै बूझ के कर लिया करो काम। मन्ने बेरा ना तेरा, तू कितनी भली बणे है, तू मेरे आगे बणे है। अच्छा, तेरे तै डरूं सूं के मैं? आया उरे। काढ़ के राजी हो ली इब तो, और हो ले खुश। मन्ने क्यों खुश रहण द्यो थम, मेरी तो घेटी में गूठा दे द्यो, मर जाऊं मैं, फिर थारे घी के चस जाएंगे। सही है, मर जाती तो। अर इब रह ले चैन तै, ठीक है? अर कम तै कम घर का काम तो कर सके है, इब तो भेज के बहुत राजी हो रही है तू। ठीक सै, कर लूंगी मैं काम, तू अपणा काम कर। आया उरे सिखाण ने मन्ने, आया दे दादी का ए जवाल, किते भाण है इसने, मैं ना दिखती ना तन्ने। कोनी दिखती तू मन्ने। जा तो, मैं भी तन्ने कोनी देखणा चाहूँ, जा लिकड़ उरे तै, मेरा दिमाग। कोनी तू दिखण के लायक। जा, मेरा दिमाग। आया उरे दिमाग खराब करण ने। कर ले काम। के काम कर लिया बुढ़ड़ी ने? सब्जी मन्ने छोकी सै, चम्मच रोड़ दी तो काम कर लिया बुढ़िया ने। मेरा करेड़ा ना दिखे किसे ने भी। दादी राम राम। राम राम बेटा, राम राम। और क्या हाल है राहुल भाई? ठीक सै? हाँ, बढ़िया भाई, अपनी बता। ठीक सूं यार, कद आ गया तू? मैं आया था भाई, 2-3 दिन होए हैं। अच्छा रहा। और? बढ़िया भाई, जमा। काम कुम बढ़िया चाल रहा? हाँ, बढ़िया चाल रहा भाई, एक नंबर का। ठीक सै भाई। बेबे कोनी दिख रही? भाई, बेबे की तो के बताऊं यार। के बात होगी? 2.5 साल हो रहे हैं उसने। अच्छा, के बात होगी तो? मामा कै जा रही है। और दादी भी कासन कुसन मांजन लाग रही है, दुखी कर राखी थमने। के करूं भाई, तन्ने बेरा ए है, तेरी भाभी इसी है, बुड्ढी पे तो काम करवावै है, या बेचारी सारे हाण काम कै लागी रहे है। तो भाभी ने समझाया कर तू, दादी ने दुखी राखो। भाई, कितनी समझाऊं, तू बता। मार पीट मन्ने कर ली, समझा मन्ने ली, प्यार तै मन्ने बता दी उसते, पर उसके समझ में कोनी आया भाई। अच्छा भाई। छोड़ इन बातां ने, तू सुना दे और। मस्त है जमा भाई एकदम। बेटा, ये तो घर घर की कहाणी हो रही सै, किसे घर में जा ले, कड़ै सुख सै। अर आजकल तो कलजुग सै, गायां की अर मायां की कड़ै कदर रह रही सै। गां लठ खांदी हांडै रोड़ां पे, अर माँ भाई रोंदी हांडै। अपणा ढूंढ में पड़ी रहे, एक कूणे में पड़ी रहे, चुपचाप टुकड़ा खा ले तो ठीक सै, ना बहू छोड़ के जांदी रह सै। हाँ, सही बात है दादी, ये तो। दादी। राम राम जी। अरे, प्रिया आ गई भाई, प्रिया। आ गई, आ गई। ठीक सै बेबे? बेटी, तू आ गई? आ गई दादी, ठीक सै तू? हाँ। मेरी ज्योति डॉक्टर लाग गई। हाँ। अच्छा, कितनी खुशी की बात है। हाँ दादी। हे परमात्मा, देख दादी। हे मालिक, देर सै तेरे अंधेर कोनी। भाई, मैं डॉक्टर बन गई। जीजी, बहुत अच्छी बात सै। दादी, मिठाई खा। ओहो, मिठाई ले आई सै तेरी नानी, रिश्ता उड़े पक्का कर दिया के? रिश्ता कोनी, मेरी ज्योति है ना, बड़ी डॉक्टर लागी सै, अर तू के बोलै है? तन्ने शर्म नहीं आंदी? तेरी बहुत जबान चाल्या करती, अर आज देख तू प्रिया ने, डॉक्टर बन के आई सै या। चूल्हे में तो अंगारे लिकड़ेंगे बेटी। दादी, इब तू चिंता ना करे, देखिए, इब तन्ने मैं मेरे साथ रखूंगी, इस घर में ना छोड़ूं। हे बेटी, जिंदगी स्वर्ग बन गई। बस, इब तो चाहे मैं आज मर जा, कोई आट कोनी। न्यू क्यूकर मर जाएगी? दादी। मेरी ज्योति है ना, तन्ने आप संभालेगी। इब तो तन्ने सुख होया है। अरे, तू इसी बात करे है? बेटी, बड़े बुरे दिन दिखाए सैं इस लुगाई ने। दादी, चल तू मेरे साथ। ठीक सै बेटी, ये तो स्वर्ग में वास हो गया, नरक की जिंदगी बहुत जी ली। प्रिया, यो भी तो तेरा ही घर सै, और दादी भी उरे ही रहेगी, कित लेके जागी दादी ने तू? भाभी, मेरा घर? कद पाछा हो गया यो? 2.5 साल पहले तन्ने पराई कर दी थी, और मैं अपनी दादी ने अपने साथ लेके जाऊंगी, इस घर में ना रुकूं। ना प्रिया, मैं तो नाट ए कर दी। दादी ना मानी, न्यू बोली छोरी उड़े पढ़ लेगी। मन्ने तेरी पढ़ाई के खिलाफ कदे कोन बोल्या, बस मन्ने तो न्यू कही थी, अक टेम सिर ब्याह दो, आगे जाके पढ़ लेगी। मन्ने सारा बेरा है, घणी सूधी छिपकली ना बना तू। ना, मेरी नानी भी एकली सै और मेरी दादी भी एकली है। रह लेंगे तीनों जनी। ना प्रिया। के मामा मामी रहे, आप संभालेंगे। ना प्रिया। तेरा भरोसा कोन छोड़ा ही। प्रिया, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मन्ने माफ कर दे। मेरे तै गलती होगी, बहुत बड्डी गलती होगी। जे थम चले गए ना, तो हम दोनों एकले हो जावांगे। भाभी, तन्ने कदे कोई गलती करी है ना, जो मैं माफी दूंगी, पर मैं अभी इस घर में ना रुकूं। ठीक सै भाई, मैं जाऊं हूँ, और कदे भी किसी चीज की जरूरत हो ना, तो तेरी या भाण तेरे खातर हमेशा तैयार है। ठीक सै जीजी, दादी का ध्यान रखिए तू। हाँ भाई, चल दादी। फिर तेरा घर सै तो फालतू जबान लड़ाने की जरूरत है तन्ने? जरूरत तो मन्ने पैसा की भी है, दे दिया कर। और तो मरना है तो तू मर जा, जा। सांस करेगी छोरी ना आज बेटी। तो चाचा आजा। मेरे ती बोले है। तने तेरा घर ने खुद उजड़वा लिया। उजड़वा लिया। देख बेहुदा। ठीक सै, देख लिया इब, मिल गई तसल्ली तने। ठीक है भाई राहुल, थारा घर बसाओ, ठीक है। ऐसे थारा घर बसाओ।